चैतन्य शक्ती कुलभूषण जगद्गुरु शेवालाल महाराज बाल ब्रह्मचारी तपस्वी संत रामराव बाबा समाजेर साधु संत संत महात्मा प्रार्थना करतानी आजर कार्यक्रम एक हमारे तांडेन छोड़न हमार नगरीन छोड़तानी उत्तम भामलाजी जादव ये हमारे बापुरो दुखद निधन वेतानी आज और नामेर तेरवीरो कार्यक्रम उन गडान लालवाड़ और सुपुत्र ज्ञानेश्वर उत्तम जाधव आणि आकाश उत्तम जाधव दी बेटा तीन बेटी पाच हाँ दी बेटी चार बेटी बेटारो परिवार छोड़ता ने हमारो बब्बू हाँ नहीं चलेगो और नामेरो कार्य वाह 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 और माई और दुकेर माई शामिल हाँ तांडे ती सगाशन गणगोत हाँ भजनी मंडळ आमेलेस हा भजनी मंडळ आमेलेच हाँ सुंदर असो प्रोग्राम सुद्धा चालूच वाह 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 आपण 8 वाजता यायचा हाँ तर नाश्ता नंबर लागोच हा हाँ आदरणीय कवीच हाँ वो पुरी रास वटाले गेच गुरु समानच हाँ आणि एक तो धोतीच वाह वाह पुरे धोती वाळाचा बापू एकलोच छी तू प्यांटे वाळो हा हाँ समाधान बो प्यांटे वाळो छी करना लास्ट नंबर तारो लगायच मग निकळ जाई एवढी पण तू समाल हाँ मैं संभाळू छु हा हाँ मार मुंड्या के छनी मजबूत करथाणी तू टांगे मोकळी कर सुंदर असं भजन की तो हमारो गामेरो वाह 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 महाराज वाह और बादे में नाथराम महाराज उसी प्रकार दी रामराव काका हमारो रामराव महाराज उसी प्रकार दी हमारो किशन महाराज आज हमारो बबन महाराज बोले वालों छ शेर भजन शांत हमारे किशन महाराज सुधा बोले शेर भजन शांत चित्ती सामणियो आज अपेक्षा करू छु मार नानक्याचे कार्यक्रम सुरुवात करू छु अग्रे ती हमारो नामदेव महाराज आपण कने ती जिवाळा प्रेमदच वाह आणि हे रोडगुडा तांडेमेर लोक मनसे ओळखच हाव नी कारण का ते गामे बगल कार्यक्रम हे घेच तू दिगायची नी वसो करन तो ओळखस म्हणजे काय मग पिळो जरा आंबा चुके कोणी गोरोची दिगायची नी तू आजोची आप गोरो हेरोन काळो हेरो मारा देम रे आहा तारा जेम कोण र हां कराडी बजरे सुरुवात करा वाह वाह खूप वेळ हे गीच हाव नी लोक चातक पक्षी नाही भेटत काहीतरी हा सांभळे सारू सांभळे सारू वाह कोणी भगवान परमात्मा जसो जसो बुद्धी दिए हाव वसो वसो तुम्हारे मुड़ा तुम्हारा शब्द तमें देर प्रयत्न करियो मार शब्देर अशब्द जर वेजाय हाँ। मन माफ करियो आज अपेक्षा करूँ कार्यक्रम में सुरुवात करू जगल करू शेवालाल महाराज जय आज मैं शिव शक्ति भवानी जय बाल ब्रह्मचारी रामराव जी महाराज जय सती शाम का माता नहीं जय गुरु प्रेम सिंह महाराज जय जन्मदाता माता पिता नहीं जय गुरु सुखदेव जी महाराज जय या जगदम्बा तो तारे नगर बड़ा थोड़ा तारे सदा बस धीरे बड़ा रे रे समाज सेवा करे दया सारे बेरे सेवा करे थाली नगारा पगोड़ा तारे तार पगे परमात परे सदा पंच सिरे परारे दे मार समाजे सेवा गाड़े दया भाई बेरे सेवा गाड़े कारण काट कूते बेना जगदम्बा सेवा बया सरसी कोलाम बलायो वो डुंगरे मियाली जगदम्बा उला
मला असे ती जावच वा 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 जण हमार रोडगुडा तांडे माव कोणी काही आवच नाही आवच हा. पण वन विश्वास चावच हा चावत हा वन के विश्वास हा फलदायकम हा विश्वासम ना विश्वासम तो फलनासम वारे भी कथा तरी हमारा विश्वास हा कारण तो भजने में याडी तो ना बनारेचा पेल समाजेर अरदास पेल आर